संगवारी हो, आप सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ भैया। तो संगवारी हो, स्वागत है अपन के दुनिया बोलते रितेश के दुनिया में संगवारी हो। आशा है भैया आप सबो झन मन मस्त हो, बढ़िया टकाटक हो संगवारी हो। तो भैया अभी मस्त बिहने बिहने के नजारा है संगवारी हो, सूर्य भी मस्त उदय हो गिस हे, ओकर घाम जो एकदम पूरा बगर गिस हे संगवारी हो। अभी मैं अभी घर के पास में संगवारी हो, हमर कोठार के साइड में संगवारी हो। तो भैया आज के कहानी और आज की स्टोरी ये हरे संगवारी हो कि आज मैं आप मन ला मैं कुछ चीज दिखाने वाला हूँ संगवारी, जो कि मैं ऑनलाइन मंगाया हूँ, है ना। तो आप मन ला वो चीज दिखाना चाहता हूँ संगवारी, वो सामान आप मन ला दिखाना चाहता हूँ, मतलब चाहता हूँ संगवारी, मतलब चाहता हूँ हो जाते। तो संगवारी हो, आप मन वीडियो के आखिर तक मस्त बने रहो भैया। और मोर सामान कैसे टाइप के लगही, काय लगही, आप मन ला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और संगवारी हो, जो नया आए हो, नवा नवा वीडियो देखते हो, जरूर सब्सक्राइब वगैरह करो संगवारी हो, लाइक वाइक जरूर मारो भैया, है ना। तो चलो संगवारी हो, आप मन ला ले चलथन, मतलब आप मन ला दिखाथन संगवारी हो सामान कैसे टाइप के है ना। तो संगवारी हो, ये सामान हरे भैया, जो कि मैं ऑनलाइन मंगाए हूँ भैया, है ना। तो देख सकत हो संगवारी हो, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया। एला बस आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ संगवारी हो। वैसे तो खोल के एक बार चेक कर ले हन भाई, फिर भी दिखाना चाहत हूँ, है ना। तो ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो। ये हरे हमार सामान, और एक सामान और है संगवारी हो, जो कि अंदर में रखा है। ये हरे संगवारी हो, है ना। ऐसे टाइप में नज़ारा हरे, ये सामान बाद में दिखाओ। खैर, एला अपन पॉकेट में रखे रहता हूँ संगवारी, फिलहाल ये ला दिखात हूँ, है ना। ऐसे टाइप के नज़ारा हरे संगवारी हो, जो कि तो संगवारी हो, ए रहा अपना ट्राइपॉड संगवारी, ऐसे टाइप के नज़ारा हरे भैया, है ना। तो संगवारी, एला हमन लंबा करके देखबो, कतना लंबा हो जाही। चलो भैया, आओ मिल के लंबा करत हन। ये रहा फर्स्ट लेयर संगवारी हो, फर्स्ट लेयर सबला फर्स्ट करत हन भैया, ऐसे टाइप के नज़ारा है मस्त वाला। सेकंड लेयर भी है, थर्ड लेयर भी है संगवारी हो, लेकिन फर्स्ट सेकंड सबको थर्ड करके देखते हैं भाई, कितना लंबा हो जाएगा इसका पता नहीं। अरे इसको लॉक भी करते रहना है भैया, ऐसे इसको लॉक भी करना, नहीं तो साला निकल जाएगा फिर से, तमाशा हो जाएगा। ऐसे ऐसे करना है संगवारी हो। तो अपना जो ट्राइपॉड इतना बड़ा हो गया भाई, आप लोग देख रहे हैं ये, इसको यहाँ से फिर रहता है भैया, इसको लूज डाउन ऑन जो भी करना है इसका ये। अरे यार, किधर का गद्दारी करता है, इधर का लॉक नहीं किया हूँ यार, ठीक है ना। तो ये रहा भाई अपना ट्राइपॉड, जो कि इस टाइप का है, इतना बड़ा है संगवारी हो। ये रहा ट्राइपॉड संगवारी हो, है ना, ऐसे टाइप का नज़ारा है भैया, मस्त आप लोग देख रहे हैं भाई। और ना संगवारी हो, क्या ही बोले, रुक चलो, ऊपर दिखा, ऊपर दिखा। और संगवारी हो, एक ये है मेरा भैया अपना गिम्बल, भाऊ, भाऊ अपना गिम्बल है, भाऊ, भाऊ, ये अपना गिम्बल है, ये अपना गिम्बल लोकल छाप वाला, जो भी है संगवारी हो। क्या करें भाई, ऐसे ब्लॉगिंग बनाने के लिए ये वाला ठीक है, ऐसे गिम्बल, है ना। तो क्या बताऊँ संगवारी हो, ऐसे टाइप का नज़ारा है। एक वो था और एक ये है संगवारी हो। ये स्टैंड हाँ है, पर संगवारी हो, हमला यहाँ रखना है कैमरा। तो संगवारी हो, कैमरा के वजन उठा पाही या नहीं उठा पाही संगवारी हो, एला हमन आप मन ला दिखाना चाहबो संगवारी हो। तो एक तो ये ट्राइपॉड रही संगवारी हो, और एक अपन के गिम्बल ये मंगवा रहे हैं ऑनलाइन, है ना। तो अपन देख सकते हो संगवारी, एमे सिर्फ लोकल वाला है संगवारी, कुछ कुछ साइड लाइट वगैरह रथे। काय करबे यार, ऐसे सादा फिलहाल वाले वाला मंगाए है ना। तो चलो संगवारी, आप ला मैं दिखाता हूँ कि संगवारी यहाँ कैमरा रखबो, है ना, तो कैमरा रखबो तो एकर वजन उठा पाही या ना उठा पाही, एला दिखाबो संगवारी। तो आप मन वीडियो में मस्त बने रहो संगवारी, दतुन मंजन घिस के। तो चलो भैया। संगवारी हो, हमर ए रहा ट्राइपॉड संगवारी हो, और ए रहा अपना कैमरा, है ना। तो हम लोग यहाँ रख के देखेंगे भाई, कैसे टाइप का है, इसका नज़ारा कैसे दिखेगा भाई, और इसका वजन उठा पाएगा नहीं, वो देखेंगे, है ना, ये चेक करके देखते हैं। चलो, ये अपना कैमरा लगाते हैं सबसे पहले ना संगवारी, हम लोग यहाँ लगाना है भैया, ये जो नट दिखत है ना, ये में लॉक करना है, और एक नट जो है यहाँ है ना, है ना, यहाँ, और ये दोनों ला लॉक करना है भैया। तो चलो यार, हम लोग लॉक करके देखते हैं कि दिखता कैसे, नज़ारा कैसे रहेगा। तो संगवारी, हमर कैमरा एकदम लग गिस भाई। ऐसे देखो, आप मन देख सकत हो संगवारी, हिलत नहीं है, एकदम पूरा टाइट हो गे संगवारी, एकदम पूरा ये नट वगैरह है, मतलब टाइट हो गिस हे। ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी, है ना। तो ऐसे टाइप पूरा टाइट हो गिस हे। और आप मन देख सकत हो हमार ट्राइपॉड भी एकदम मस्त खड़े है, हमार कैमरा भी मस्त सेट है संगवारी हो। और का दुख ले बैठे हो भैया, दुख की बात तो नहीं है, मतलब थोड़ा सा दुखी है भाई। और का दुख ले बताओ, है ना, कैसे ऐसे टाइप नज़ारा है संगवारी, आप मन देख सकत हो कि ऐसे टाइप लग सकते हैं हमार कैमरा और ट्राइपॉड के नज़ारा ऐसे टाइप के हरे भैया, मस्त वाला। कैसे? और ये हमार कैमरा के हरे संगवारी स्क्रीन, जो कि ऐसे चालू भी हो सकथे, ऐसे बंद भी हो सकथे और ऐसे चालू भी हो सकथे, है ना। ऐसे टाइप के नज़ारा है। और ऐसे पकड़ के कहीं वीडियो वगैरह शूट भी कर सकते हैं संगवारी हो। तो भैया ऐसे टाइप के नज़ारा रहिस हे हमार बखरी वाला, हमार बाड़ी के आसपास में देखे हैं। तो संगवारी हो, यही आप मन ला दिखाना रहिस संगवारी हो, कैसे टाइप के लगिस हमारे कैमरा और हमारे ट्राइपॉड संगवारी हो, जो ऑनलाइन में खरीदी करे हैं संगवारी हो। ऐसे संगवारी बहुत महंगा पड़िस भैया, एकर प्राइस बोले तो का दुख ला गोठियाबे संगवारी हो, दुख काबर लागथे भैया। ऐसे जब खरीदबे दुकान में और जो ऑनलाइन मंगाबे, ऑनलाइन में बहुत ज़्यादा रेट पड़थे। और ऑनलाइन में तो आप मन जानते हो संगवारी, है ना, तो बहुत ज़्यादा रेट पड़थे। ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी हो, हमारे कैमरा और हमारे ट्राइपॉड के नज़ारा रहिस हे दिखाए ना आप मन ला। और हमार जो स्टैंड रहिस हे ये वाला, ऊपर दिखा, जो ये वाला है ना, ये वाला, ये दोनों ऑनलाइन मंगा रहे हैं भैया। ऐसे टाइप के नज़ारा हरे। और एक कैमरा गिम्बल भी मंगाए ला पड़ी संगवारी हो ऑनलाइन, है ना। ऐसे टाइप के नज़ारा है संगवारी हो। तो संगवारी हो, बिना देरी करे हमन वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। कैसे टाइप के लगिस हमार वीडियो, मतलब हमार वीडियो ला कैसे टाइप लगिस संगवारी हो, और हमार ट्राइपॉड और जो ये मंगाए हन संगवारी गिम्बल जो नॉर्मल वाला हरे, है ना, गिम्बल बोल नहीं सकन, जो कि ऐसे कुछ ये वाला हरे, है ना। तो कैसे टाइप लगिस संगवारी हो, जरूर लाइक वगैरह मारो अगर अच्छा लगी तो, और अच्छा का बोले से कमेंट वगैरह जरूर करो संगवारी हो। तो मिलबो संगवारी हो हमन एक नया वीडियो में संगवारी हो, तब तक के लिए आप सब झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।